बर्तमान बड़ खबर पाणीपाग को नहीं पुणी आसुची बड़ सूचना नुआ अपडेट। आर सप्ताह भयंकर बात्या नौरे पुणी एक लघुचाप 48 घंटा पर हेब शक्तिशाली। तेबे भय बढ़ाऊची बात्या बात्या को नहीं बढ़ुची भय कालीठू बदल जो पाग एसबू जिला को सतर्क सूचना। हेलो फ्रेंड्स मु शक्ति आपन देखुचंती नरसिम्हा क्रिएशन स्पेशल। तेबे याकु नहीं कोन रहिची डिटेल्स इन्फॉर्मेशन आज रो वीडियो रे आपन माने जानि परिबे। तेबे आपन माने जानिबा पई वीडियो को शेष पर्यंत देखंतु। ता पूर्व वीडियो गोटे लाइक करे सहित अलग सांग साथी मानकु शेयर करनियतु। जल्दी हमर ए चैनल ले आपन नुवा ही वीडियो देखुचंती पूर्व केबे भी हमर ए चैनल को सब्सक्राइब करनाती तेबे निहाती चैनल को सब्सक्राइब करे सहित पाखरे आसुवा बेल आइकन को बजाय रखतांतु। आसंता सप्ताह रे बंगोपसागर रे सृष्टि होई पारे सामुद्रिक झड़। संभाव्य सामुद्रिक झड़ नहीं विंड पूर्वानुमान करिछि। विंड अमेरिका जीएफएस मॉडल संभाव्य बात्या आकलन करिछि। सेपटे अमेरिका पाणीपाग विज्ञानी जासन निकोलस आकलन करिसंती आसंता सप्ताह रे बंगोपसागर रे सृष्टि होई पारे लघुचाप। एथिपई पाग अनुकूल रहिछि। दक्षिण बंगोपसागर रे एही लघुचाप क्षेत्र सृष्टि होबार संभावना रहिछि। किंतु संभाव्य लघुचाप क्षेत्रर ट्रैक और तीव्रता बाबद कौनसी पूर्वानुमान करिनाहांती जासन निकोलस। अन्यपटे संभाव्य लघुचाप सामुद्रिक झड़ किंबा बात्यार रूप नेब कि नहीं ताहा परवर्ती मुहूर्त में स्पष्ट सूचना मिल पार बोली भारतीय पाणीपाग विज्ञानी कहते। सेपटे नौरे पुणी एक लघुचाप 48 घंटा पर शक्तिशाली होई तमिलनाडु पुंडुचेरी तटमुहा हेब। तेबे 9 तारिख में लघुचाप दक्षिण पश्चिम बंगोपसागर और श्रीलंका उपकूल में लघुचाप संभावना नहीं आकलन करिसंती भुवनेश्वर पाणीपाग विज्ञान केन्द्रर पाणीपाग विज्ञानी उमाशंकर दास। यह क्रमशः उत्तर पश्चिम दिगरे गति करिबो। तेबे लघुचाप सृष्टि 48 घंटा पर यह शक्तिशाली होई तमिलनाडु पुंडुचेरी तट मुहां हेब बोली पूर्वानुमान करिसंती उमाशंकर दास। तेबे आसंता सप्ताह बंगोपसागर लघुचाप सृष्टि होई पारे बोली पूर्वानुमान करिसंती अमेरिकार पाणीपाग संस्था आक्यू वेदर विज्ञानी जासन निकोलस। एथिपई पाग अनुकूल रहिछि। तेबे दक्षिण पश्चिम बंगोपसागर एही लघुचाप क्षेत्र सृष्टि होबार संभावना रहिछि। एने किंतु संभाव्य लघुचाप क्षेत्रर ट्रैक और तीव्रता बाबद एपर्यंत कौनसी पूर्वानुमान करा जाय नाही। तेबे अन्यपटे आगको दुईटी घूर्णिबल सृष्टि होबार संभावना थिबा किछि पाणीपाग विज्ञानी आकलन करिसंती। आउ सेपटे कलबल करुछि कुहुडी। कुहुडीर चादर तले झारसुगुड़ा जातीय राजपथ रे जानबाहन चलाचल बाधाप्राप्त। झारसुगुड़ा रे घन कुहुडीर आसरण फल जनजीवन अस्तव्यस्त जहाँकि बाधाप्राप्त होइछे। आज सकाळु चारिआडे कुहुडीर आस्तरण देखा मिलिथिला। सकाळु सकाळु कुहुडीर मात्रा एते अधिक थिला जे जातीय राजपथ रे जानबाहन चलाचल असुविधा सृष्टि होइथिला। तेबे सकाळ 9टा पर्यंत चारिआडे कुहुडी लागि रहिथिला। जातीय राजपथ रे गाड़ी चालकंकु लाइट लगाई गाड़ी चलाउथवा देखा जाइथिला। चलित वर्ष एभली कुहुडी प्रथम थर पई देखा जाइछि। तेबे दीपावली परे एभली दृश्य देखिବାକୁ मिलिथवा बेले एबे पुणी एते परिमाणर कुहुडी देखि दिल्ली भली झारसुगुड़ा रे मध्य बाण फुटाइबा जोगो प्रदूषण मात्रा अधिक बढ़िथिबा कहा जाउछे। आउ सेपटे आगको भयंकर शीत भी मारी आसुछे। तेबे एपटे थरिबो सेपटे बरसिबो वर्षा सांगको थराइबो शीत। आउ सेपटे भय बढ़ाउछि बात्या। तेबे आगको नहीं एने स्पष्ट सूचना मिल पार। तेबे एथला बर्तमान बड़ खबर पाणीपाग को नहीं आगको नुआ अपडेट पई हम चैनल सहित जोड़ी रहंतु। तो फ्रेंड्स पुणी देखाबो आउ एक नुआ वीडियो रे से पर्यंत मोर हिली जय जगन्नाथ।